एगो कहानी बा। हिंसा और बकरा खाती भाई भाई में होत लड़ाई बा। घर घर के एगो कहानी बा। हिंसा और बकरा खाती भाई भाई में होत लड़ाई बा। ए भाई यहाँ से केहू कुछ लेके ना जाई, माई बाप के सेवा करो, सब कुछ यहाँ मिल जाई। कहीं रे घरवा के एक परिवारवा बेचारावा अलग। केहू से कितनो प्यार करबो, केहू आई तो केहू जाई। केहू से कितनो प्यार करबो, केहू आई तो केहू जाई। एक बार अपना माई से प्यार करके देखो, जौन बेटा कह के बुलाई। माई के दुलार बिन अनार बाजा दिया।